ससुरा में गईलू कौन विटामिन भातार वाला खैलू कौन विटामिन भातार वाला खैलू 4 दिन खातिर तू तो ससुरा में गईलू कौन विटामिन भातार वाला खैलू देहिया भइल परोठा रे साझे से सैया जी भिड़ जाले से जे पर भोर तक सिखावे ले करवटा रे साझे से सैया जी भिड़ जाले से जे पर भोर तक सिखावे ले करवटा रे। रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म सीतामढ़ी। नैहर में रहलू त पातर चितर रहलू ससुरा में जाके मोटा कैसे गईलू ससुरा में जाके मोटा कैसे गईलू। अरे नया नया इल्म सिखावे ले रोजीना टप टप सैया चुआवे ले पसीना अरे दहिया भइल मुरौठा रे साझे से सैया जी भिड़ जाले से जे पर भोर तक सिखावे ले करवटा रे साझे से सैया जी भिड़ जाले से जे पर भोर तक सिखावे ले करवटा रे। म्यूजिक बाय डीजे सिमरन। असरा लगवनिया तोहरा के पाके हमके भुलाई गईलू ससुरा में जाके हमके भुलाई गईलू ससुरा में जाके। अरे राइटर लक्ष्मण मारेला बैठ के ऋषि प्यारे सिखावेला बैठ के खूब दौलत देवे मुझौसा रे साझे से सैया जी भिड़ जाले से जे पर भोर तक सिखावेले करवटा रे साझे से सैया जी भिड़ जाले से जे पर भोर तक सिखावेले करवटा रे। 4 दिन खातिर तू तो ससुरा में गईलू कौन विटामिन भातार वाला खैलू देहिया भइल परोठा रे साझे से सैया जी भिड़ जाले से जे पर भोर तक सिखावेले करवटा रे साझे से सैया जी भिड़ जाले से जे पर भोर तक सिखावेले करवटा रे। सेटी फिल्म रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।